अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। प्यारे नाज़रीन, ये वीडियो आपकी ज़िंदगी बदल सकती है। आपने सिर्फ ये दुआ मेरे साथ सिर्फ एक बार पढ़नी है। इस दुआ के पढ़ने से आपकी हर मुश्किल, हर परेशानी ख़त्म और हाजत भी पूरी होगी, ज़िंदगी खुशहाल होगी और दुआ भी कबूल होगी। बहुत ज़बरदस्त दुआ है, तो आइए इस दुआ को हमारे साथ साथ पढ़ने की कोशिश करें और तवज्जो से सुनें। हस्बी अल्लाह ला इलाहा इल्ला हुवा अलैहि तवक्कल व हुवा रब्बुल अर्शिल अज़ीम। अऊज़ु बिकलिमातिल्लाहि ताम्माति मिन शर्रि मा खलक़। रब्बि अदखिलनी मुदखल सिद्क़िन व अख़रिजनी मुख़रज सिद्क़िन वजअलनी मिन लदुनक सुल्तानन नसीरा। अल्लाहुम्मा या मुजीबद दुआ या राहिमल दुआफा रब्बि इग़फिर वरहम व अन्त खैरुर राहिमीन। सुब्हानल्लाहि रब्बिल अर्शिल अज़ीम। या मालिकल मुल्क या वासिअल अता ला इलाहा इल्ला अंतल मन्नान। हस्बुनल्लाहु व निअमल वकील। या रऊफुर रहीम। रज़ीतु बिल्लाहि रब्बन व बिल इस्लामि दीना व बिमुहम्मदिर रसूलन नबिय्या। ला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम। अल्लाहुम्मा इग़फिरली वरहमनी। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अल्लाहुम्मा इन्नका अफ़ुव्वुन तुहिब्बुल अफ़्व फ़अफ़ु अन्नी। सुब्हानल्लाह अल्हम्दुलिल्लाह अल्लाहु अकबर। अल्लाहुम्मा इरफ़अ अन्नल बलाअ वल वबा। ला इलाहा इल्ला अंत। ला इलाहा इल्लल्लाहुल हलीमुल करीम। ला इलाहा इल्ला अंत सुब्हानक इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन। ला इलाहा इल्लल्लाहुल अज़ीमुल हलीम। अल्लाहुम्मा इग़फिरली वरहमनी। अल्लाहुम्मा अजिरनी मिनन नार। इन्नल्लाह अला कुल्लि शैइन क़दीर। सुब्हानल्लाहि व बिहम्दिहि सुब्हानल्लाहिल अज़ीम। सुब्हानहु व तबारकल्लाहु रब्बुल अर्शिल अज़ीम। वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नक अंतस समीउल अलीम। हस्बी अल्लाह ला इलाहा इल्ला हुवा अलैहि तवक्कल
وهو رب العرش العظيم. أعوذ بكلمات الله التامات من شر ما خلق. رب أدخلني مدخل صدق وأخرجني مخرج صدق واجعلني من لدنك سلطانا نصيرا. اللهم يا مجيب الدعاء يا راحم الضعفاء رب اغفر وارحم وأنت خير الراحمين. سبحان الله رب العرش العظيم. يا مالك الملك يا واسع العطاء لا إله إلا أنت المنان. حسبنا الله ونعم الوكيل. يا رؤوف رحيم. رضيت بالله ربا وبالإسلام دينا وبمحمد رسولا نبيا. لا حول ولا قوة إلا بالله العلي العظيم. اللهم اغفر لي وارحمني. الحمد لله رب العالمين. اللهم إنك عفو تحب العفو فاعف عني. سبحان الله. الحمد لله. الله أكبر. اللهم ارفع عنا البلاء والوباء. لا إله إلا أنت. لا إله إلا الله الحليم الكريم. لا إله إلا أنت سبحانك إني كنت من الظالمين. لا إله إلا الله العظيم الحليم. اللهم اغفر لي وارحمني. اللهم أجرني من النار. إن الله على كل شيء قدير. سبحان الله وبحمده. سبحان الله العظيم. سبحانه وتبارك الله رب العرش العظيم. والحمد لله رب العالمين. ربنا تقبل منا إنك أنت السميع العليم.